कार्तिक पुन्नी के अवसर म मुखिया बघेल रायपुर के महादेव घाट पहुंच खारून नदी म स्नान कर प्रदेशवासी के सुख समृद्धि बर करिस कामना। सब्बो प्रदेशवासी मन ल कार्तिक पुन्नी मेला के दिस बधाई। सीएम कहिस, छत्तीसगढ़ के संस्कृति ल आगू बढ़ाए के लगातार होवत हे काम। राजस्व मंत्री जय सिंह अग्रवाल ह कांग्रेस प्रभारी पीएल पुनिया के विधायक के सर्वे रिपोर्ट ऊपर दिस बड़का बयान। कहिस, उंखर परफॉर्मेंस रिपोर्ट ल मैं नइ मानव। दूसर विधायक के परफॉर्मेंस अउ रिपोर्ट के मोला नइ हे जानकारी। कांग्रेस प्रभारी के सर्वे रिपोर्ट के नइ हे जरूरत। रायपुर के माना स्थित एसओएस बाल आश्रम म 14 साल के नोनी ले गैंगरेप मामला ह पकड़िस तूल। महतारी प्रतिमा कना बइठ के सांसद सुनील सोनी अउ भाजपा नेता दिहिन धरना। बाल विकास मंत्री अनिला भेंड़िया ल इस्तीफा देहे के करिस मांग। बिलासपुर के कारोबारी समेत तीन लोगन के सड़क हादसा म होइस मौत। हाईवे किनारे खड़े ट्रेलर म घुसिस तेज रफ्तार कार, कार के उड़िस परखच्चा। अस्थि विसर्जन कर लहुटत बेरा प्रयागराज वाराणसी हाईवे म हंडिया कना होइस हादसा। बिलासपुर म 12 साल से छात्र राजनीति म सक्रिय तनमीर छाबड़ा ल एनएसयूआई के बनाए गइस प्रदेश उपाध्यक्ष। सबले कम उम्र म जिलाध्यक्ष बने अउ चुनाव म सबले ज्यादा वोट पाए के बनाए रहिस रिकॉर्ड। 7 साल तक एनएसयूआई के जिलाध्यक्ष रहे के बाद अब मिलिस बड़का जिम्मेदारी। बिलासपुर रतनपुर वन परिक्षेत्र के रेंजर सुमित साहू ल छतौना के ग्रामीण मन 5 घंटा तक बनाइस बंधक। काम कराए के बाद भी 1 साल तक मजदूरी भुगतान नइ करे ले नाराज ग्रामीण मचाइन हंगामा। रेंजर के लिखित म आश्वासन के बाद मामला होइस शांत। आदेश के पालन नइ करे म छत्तीसगढ़ राज्य उपभोक्ता आयोग ह राजधानी के बिल्डर सुबोध सिंघानिया के खिलाफ गैर जमानती वारंट करिस जारी। सिंघानिया बिल्डकॉन से महिला के प्लॉट लिए के वादा ल नइ करिस पूरा। 4 साल बाद दोगुना रकम नइ लहुटाए म सुनाए गइस फैसला। बलौदाबाजार मुख्य मार्ग म पलारी से 1 किलोमीटर दूरिहा ग्राम पहंदा कना सड़क हादसा म जीजा साला के होइस दर्दनाक मौत। एक व्यक्ति के हालत हे गंभीर। बेकाबू कार ह बाइक सवार तीन लोगन ल मारिस टक्कर। गुस्साए भीड़ ह 2 किलोमीटर तक करिस चक्का जाम। दंतेवाड़ा बीजापुर के सरहद म इंद्रावती नदी म नाव पलटे ले फार्मासिस्ट प्रदीप कौशिक के होइस मौत। कुछ लोगन तउर के बचाइस अपन जिंदगी। भैरमगढ़ ब्लॉक के कौशलनार गांव ले ग्रामीण के इलाज कर लहुटत रहिस मेडिकल टीम।